गीता। तुसी मेरे घर आई आं, एह् बड़ी शैल गल्ल ऐ। असल च मिक इंटरनेट दे बारे च म्हत्तवपूर्ण गल्लां दी समझ लेई तुं'दी मदाद दी लोड़ ऐ। जरूर चाचा, में इत्थै तुं'दी मदाद ते मार्गदर्शन दे लेई आई आं। दिक्खो गीता, जेल्लै मिगी रेलगड्डी राहें कुतै जाना होंदा ऐ ते मिगी बड़ी मुश्कलें दा सामना करना पौंदा ऐ। जि'यां में फसलें दी मौजूदा कीमत दा पता करने आस्तै अक्सर शैह्‌र जन्ना रौह्‌न्नां। एह्‌दे लेई मिगी शैह्‌र जाने आस्तै रेल दी लंबी दूरी दी यात्रा करनी पौंदी ऐ ते ओह्‌दे मगरा टिकट खरीदने गितै लंबी रींगें च केई घैंटे तोड़ी बलगना पौंदा ऐ। अरे चाचा, तुं'दी समस्या इ'यै ऐ? एह् ते इन्नी कठन नेईं ऐ। तुस असल च ट्रेन टिकट बुक करने ते कन्नै गै फसलें दी कीमत पता लाने दे लेई इंटरनेट दा उपयोग करी सकदे ओ। क्या एह् मुमकिन ऐ? मेह्‌रबानी करियै मिगी दस्सो, में इ'यां कि'यां करी सकना ऐ? ठीक ऐ, चलो में तुसें गी दस्सनी आं जे तुस अपने घर च गै फसलें दी कीमत कि'यां पता करी सकदे ओ ते रेलवे दा टिकट कि'यां बुक करी सकदे ओ। गीता, एह् ते बड़ा शैल ऐ। में घर बैठियै फसलें दी कीमत दा पता करने आस्तै इंटरनेट दा इस्तेमाल करी सकनां। निश्चत रूप च चाचा, एह् इक थाह्‌र ऐ जित्थै इंटरनेट भारत दे किसानें दे लेई मदद करी सकदा ऐ। सच्च? मिगी समझाओ, में अपने फैदे आस्तै इंटरनेट दा इस्तेमाल कि'यां करी सकनां? बेशक चाचा, पैह्‌ले में तुसें गी दस्सी देआं जे भारत दा कृषि मंत्रालय करसानें तोड़ी पुज्जने दे लेई इंटरनेट दा उपयोग किस चाल्ली करा'रदा ऐ। तुस दिखदे ओ जे भारत दी 70% आबादी ग्रामीण क्षेत्रें च रौंह्‌दी ऐ ते कृषि ते ओह्‌दे कन्नै जुड़े दे दूए कम्में पर निर्भर ऐ। कृषि क्षेत्र दे म्हत्तवपूर्णता दे कारण कृषि ते सहकारिता विभाग ते भारत सरकार दा कृषि मंत्रालय नियमत रूप कन्नै कृषि सांख्यिकी इकट्ठी करदा ऐ ते ओह्‌दा रक्ख-रखाव करदा ऐ ते पोर्टल www.agmarket.nic.in दे माध्यम कन्नै हितधारकें दे लेई सुलभ बनांदा ऐ। इस पोर्टल दे माध्यम कन्नै करसान थोक उत्पादन दे लेई राश्ट्रव्यापी बाजार दी जानकारी हासल करी सकदे न। इक सधारण इंटरनेट कनैक्शन दी मदद कन्नै ओह् असानी कन्नै बक्ख-बक्ख उत्पादनें दा दैनिक बजार भाऽ हासल करी सकदे न ते निश्चत होइयै खरीद ते बिक्री पर फैसला लेई सकदे न। एह् सूचना हिंदी, अंग्रेजी, पंजाबी, तेलुगु, तमिल ते होर भारती भाशाएं च बी हासल कीती जाई सकदियां न। थोक मुल्लें दी अपडेट जानकारी दे इलावा तुस दोआर कर्जा, कृषि क्षेत्र दे संबंधत नीतियें ते नियमें दे बारे च बी जानकारी हासल करी सकदे ओ। करसान अपने उत्पाद नजदीकी बजार च खरे भाएं च बेची सकदे न। मेरे आस्तै ते एह् शैल खबर ऐ। मेह्‌रबानी करियै मिगी दस्सो कि में इस साइट दे राहें राज्य दे बजारें च चौलें दे थोक भाऽ दा कि'यां पता लाई सकनां? जरूर, बस इ'नें चरणें दा पालन करो। पैह्‌ले एजी मार्केट दे वैब पेज www.agmarketnet.nic.in उप्पर जाओ। जेकर तुस उत्तर प्रदेश च चौलें दी कीमत जानना चांह्‌दे ओ, जेकर तुस दस्से गेदे पेज उप्पर मार्केट बुलेटिन खंड च दस्सी गेदी वस्तु दा तिथि दे स्हाबै भाऽ जानना चांह्‌दे ओ, तां ओह्‌दे लिंक उप्पर क्लिक करो। हून जेल्लै इस लिंक उप्पर क्लिक करगे, तां इक नमां पेज खु'ल्लग। इस पेज च ब'रे ते म्हीने गी चुनो जेह्‌दे लेई तुस फसल दी कीमत जानना चांह्‌दे ओ। ओह्‌दे मगरा तुसें गी राज्य दे नांऽ दा चयन करने दा विकल्प मिलग। सूची च तुस उस राज्य दे नांऽ दा चयन करो जेह्‌दी जानकारी तुसें गी चाहिदी। जेकर अस उत्तर प्रदेश दा चयन करचै, राज्य दा चयन करने पर इक होर बाक्स प्रकट होग जेह्‌दे च तुसें गी जिन्स दा चयन करना होग। वस्तुएं दी सूची च तुस चौल उप्पर क्लिक करो। इक बारी चौल दा चयन करी लैने उप्पर सबमिट बटन उप्पर क्लिक करो। हून तुस चुने गेदे माह् दी बक्ख-बक्ख तरीकें दे लेई उत्तर प्रदेश दे बक्ख-बक्ख कृषि बजारें च चौलें दी कीमतें दी इक रिपोर्ट दिखगे। क्या में बी इस साइट दे राहें बजारें दी सारी चीजें दे बारे च जानकारी हासल करी सकनां? जरूर चाचा, में तुसें गी दस्सनी आं कि'यां। जेकर तुस बजार दी सब्भै चीजें दी कीमत जानना चांह्‌दे ओ, तां तुस बुलेटिन खंड दे market wise, commodity wise daily report उप्पर क्लिक करो। लिंक उप्पर क्लिक करने पर तुसें गी इक पेज जनेहा नजर औग। कैलेंडर कन्नै तरीक गी चुनो। तरीक दा चयन करने पर राज्यें दी सूची हेठ नजर औग। सूची थमां राज्य दे नांऽ दा चयन करो। इत्थै उत्तर प्रदेश चुनेआ गेआ ऐ ते फ्ही सबमिट बटन उप्पर क्लिक करो। स्क्रीन उप्पर बजारें दी इक सूची नजर औग। जिस बाजार दी कीमत जानना चांह्दे ओ, उस बाक्स गी चैक्क करो, फ्ही तुस सबमिट बटन उप्पर क्लिक करो। जेकर तुस इक थमां मते राज्यें दा नांऽ चयन करना चांह्दे ओ, तां CTRL button गी दबाए रखदे होई राज्यें दे नांऽ पर क्लिक करो। फ्ही वैबसाइट तुं'दे राहें ताले गेदे बजारें दी इक विस्तृत रिपोर्ट दस्सग। हून तुस मिगी इस साइट दा उपयोग करियै पंजाब राज्य च मक्कै दी फसल दा अद्यतन भाऽ पता करियै दस्सो। जरूर। मिगी कोशश करन देओ। पैह्ला स्टैप, वैबसाइट www.agmarknet.nic.in खोह्ल्लो। दूआ स्टैप, वैबसाइट च जाइयै Data wise prices for specified commodity पर क्लिक करो। ब'रा, म्हीना ते राज्य गी सलैक्ट करो। चौथा स्टैप, मक्क गी कमोडिटी च सलैक्ट करो। पंजमां स्टैप, सबमिट पर क्लिक करो ते नतीजे सामनै आई जाङन। बड़ी खरी गल्ल ऐ, हून तुसें सिक्खी लैता ऐ जे फसल बजार च अद्यावधिक भाऽ कि'यां प्राप्त करो। तुस वैबसाइट उप्पर उपलब्ध दूए विकल्पें दी तलाश करी सकदे ओ। अजकल केई वैबसाइट उपलब्ध न जिं'दे राहें तुस वर्तमान समें दे कन्नै-कन्नै भूतकाल दे मौसम दे बारे च बी जानकारियां हासल करी सकदे ओ। उं'दे च किश म्हत्तवपूर्ण वैबसाइटां न www.weatheronline.in ते www.weatherforecastmap.com। Bharat च भूविज्ञान मंत्रालय दे अंतर्गत औने आह्ला मौसम विज्ञान विभाग मौसम सरबंधी पर्यवेक्षणें ते मौसम दी भविष्यवाणी दे लेई जिम्मेवार ऐ। संपूर्ण आंकड़े इस वैबसाइट www.imd.gov.in उप्पर उपलब्ध न। में इस साइट राहें जानकारी कि'यां हासल करी सकनां? आसानी कन्नै, बस इ'नें चरणें दा अनुसरण करो। पैह्ले एड्रेस बार च वैबसाइट दा नांऽ लिखो। स्क्रीन नजर औग। जेकर तुस हिंदी भाशा च दिक्खना चांह्दे ओ, तां पेज उप्पर सज्जे बक्खी नजर आवा'रदे हिंदी लिंक उप्पर क्लिक करो। इत्थै पेज दे उप्पर ते खब्बी बक्खी बक्ख-बक्ख जानकारियां दित्ती गेदियां न, जि'नेंगी तुस प्राप्त करी सकदे ओ। मौसम दे बारे च जानने दे लेई इंडिया वैदर लिंक उप्पर क्लिक करो ते तुस वैबसाइट www.indiaweather.gov.in उप्पर परतियै निर्देशित करी दित्ते जागे। हून डिपार्टमेंटल वैबसाइटें पर जाने दे लेई एह्दे पर टैब देओ ते फ्ही अपनी वरीयता दे शैह्र उप्पर क्लिक करो। तुस सरबंधत वैबसाइट उप्पर परतियै निर्देशित होई जागे। मसाल दे लेई, अस अहमदाबाद राज्य दा चयन करगे। वैबसाइट दे पेज उप्पर खब्बे बक्खी मौसम सेवाएं, जि'यां मानसून, स्थानी मौसम दा पूर्वानुमान, बंदरगाह ते मछुआरें गी चेतावनी, साप्ताहिक मौसम रिपोर्ट दस्सी दी होंदी ऐ। ते मती जानकारी दे लेई संबंधत लिंक उप्पर क्लिक करो। राज्य व्यापी मौसम दी जानकारी लैने दे लेई स्टेट फोरकास्ट लिंक उप्पर क्लिक करो ते साप्ताहिक मौसम दी रिपोर्ट डाउनलोड करने दे लेई वीकली वैदर रिपोर्ट उप्पर क्लिक करो। हून तुस मिगी इस वैबसाइट दे चेन्नई दे अगले म्हीने दे मौसम दा पूर्वानुमान दी जानकारी प्राप्त करने दा प्रयास करियै दस्सो। आहो, मिगी कोशश करन देओ। www.imd.gov.in खोह्ल्लो। दूआ स्टैप, इंडिया वैदर यानी भारत दे मौसम पर क्लिक करो। त्रीया स्टैप, डिपार्टमेंटल वैबसाइट पर क्लिक करो ते चेन्नई गी सिलैक्ट करो। फोरकास्ट पर क्लिक करो ते लोड़चदे विकल्पें दा चुनाऽ करो। इस्सै चाल्ली होम पेज उप्पर दस्से गेदे लिंकें पर क्लिक करियै तुस होर जानकारी तुप्पी सकदे ओ। भूविज्ञान मंत्रालय दे अंतर्गत इक स्वायत्त संस्था भारती राश्ट्री महासागर सूचना सेवाएं केंद्र दी वैबसाइट www.incois.gov.in दिक्खो। जानकारी प्राप्त करने दे पद न: पैह्ला एड्रेस बार च www.incois.gov.in type करो। एह् स्क्रीन नजर औग। मछली फगड़ने दे संभावित क्षेत्रें दी जानकारी हासल करने दे लेई एडवाइजरी सर्विसेज खंड दे अंतर्गत पोटेंशियल फिशिंग जोन उप्पर जाओ। तटीय क्षेत्रें दे पूर्वानुमान गी तुप्पने दे लेई एडवाइजरी सर्विसेज खंड दे अंतर्गत ओशन स्टेट फोरकास्ट उप्पर जाओ। ओ, कि'यां ओ राहुल? तुस इत्थै केह् लेई आए? ओ दीदी, में तुसें गी पाइयै बड़ा गै ज्यादा खुश आं। में तुं'दे शा किश सहायता चाह्न्नां। दीदी, भला में इंटरनेट थमां शिक्षा सरबंधी जानकारियां हासल करी सकनां? बिल्कुल राहुल, बस इस साइट पर जाओ ते इ'नें पदें दा अनुसरण करो। पैह्ले वैबसाइट www.shiksha.com दिक्खो। पेज उप्पर सारें शा उप्पर बक्ख-बक्ख टैब दित्ते गेदे न। संगत जानकारी हासल करने दे लेई उं'दे माध्यम कन्नै जाओ। होम टैब च सर्च बार दित्ते दा ऐ। संस्थान दा नांऽ जां कोर्स दा नांऽ, जेह्दे बारे च तुसें गी जानकारी हासल करना चांह्दे ओ, एंटर करो। कन्नै गै मुल्ख अथवा विदेश दी जानकारी तुप्पने दे लेई विकल्प, जि'यां स्टडी इन इंडिया ते स्टडी एब्राड दित्ते गेदे न। एमबीए टैब च बक्ख-बक्ख एमबीए कोर्सें ते संस्थानें दे बारे च जानकारी दित्ती गेदी ऐ। तुस खास कोर्स प्रस्तावित करने आह्ले जां विशिष्ट परीक्षा गी स्वीकार करने आह्ले संस्थानें दी सूची दिक्खी सकदे ओ। 12मीं मगरा टैब च 12मीं कक्षा पास करने दे मगरा कीते जाई सकने आह्ले बक्ख-बक्ख कोर्सें दी जानकारी उपलब्ध ऐ। मती जानकारी दे लेई सरबंधत लिंक उप्पर क्लिक करो। कैरियर सेंट्रल टैब तुं'दे राहें चुने जाई सकने आह्ले बक्ख-बक्ख क्षेत्रें ते कोर्सें दी जानकारी उपलब्ध करांदा ऐ। टॉप इंस्टीट्यूट टैब दा प्रयोग करियै तुस बक्ख-बक्ख क्षेत्रें, जि'यां एमबीए, बीई, बीटैक जां एलएलबी दे श्रेष्ठ संस्थानें दी खोज करी सकदे ओ। होम पेज च तल उप्पर खंडें, जि'यां career option, test preparation, articles or tools दे अंदर बक्ख-बक्ख लिंक दित्ते गेदे न। मती जानकारी दे लेई सरबंधत लिंक उप्पर क्लिक करो। हून तुस मिगी शिक्षा वैबसाइट दा बरतून करियै बैंगलोर च आर्किटेक्चर कोर्सें गी तुप्पने दा प्रयास करियै दस्सो। बिल्कुल, मिगी कोशश करन देओ। वैबसाइट www.shiksha.com खोलो। दूआ स्टैप, ऑल कोर्सेज पर क्लिक करो ते ड्राप डाउन मेनू थमां साइंस ते इंजीनियरिंग गी सलैक्ट करो ते फ्ही आर्किटेक्चर पर क्लिक करो। शैह्रें दी सूची च बैंगलोर गी तालो ते प्रोसीड बटन पर क्लिक करो। तुसें गी लोड़चदी जानकारी लब्भी जाग। अजकल मती सारी नेही वैबसाइटां मौजूद न जेह्ड़ियां नौकरी ते कैरियर सरबंधी दूई सूचना उपलब्ध करांदियां न। मसाल दे तौर उप्पर एह् वैबसाइटां न www.employmentnews.com, www.naukri.com ते www.timesjob.com। वैबसाइटां उपलब्ध न जेह्ड़ियां छड़ियां ग्रामीण बजारें दी गै सूचना उपलब्ध करांदियां न, जि'यां www.ruralnaukri.com। अपने वैब ब्राउज़र दे एड्रेस बार च www.employmentnews.com type करो। होम पेज उप्पर म्हत्तवपूर्ण सूचना ते लिंकें कन्नै युक्त मते सारे खंड नजरी औङन। अपने कन्नै सरबंधत कुसै लिंक दे बारे च होर मता पढ़ने दे लेई ओह्दे पर क्लिक करो। बक्ख-बक्ख कालेजें ते यूनिवर्सिटियें राहें लैती गेदी परीक्षाएं दे परिणाम ते दाखले दी सारणी दिक्खने दे लेई एडमिशन ते रिजल्ट पर जाओ। कैरियर सरबंधी बक्ख-बक्ख सूचना प्राप्त करने दे लेई कैरियर लिंक्स उप्पर जाओ, जित्थै शैक्षणिक, विमानन, बैंकिंग, सिविल सेवा, रक्षा, इंजीनियरिंग कन्नै सरबंधत म्हत्तवपूर्ण लिंक दित्ते गेदे न। एम्प्लायमेंट न्यूज़, रोजगार समाचार दा ग्राहक बनने दे लेई होम पेज दे उप्पर सज्जे कोने उप्पर दित्ते गेदे लिंक उप्पर जाओ ते लिस्ट च दित्ते गेदे आवश्यक पदें दा पालन करो। तुस ई-वर्जन टैब उप्पर जाइयै यूजर्स नांऽ ते पासवर्ड दा प्रयोग करियै एम्प्लायमेंट न्यूज़, रोजगार समाचार दा ई-संस्करण हासल करी सकदे ओ। हून मिगी एम्प्लायमेंट न्यूज़ वैबसाइट दा प्रयोग करदे होई नमीं सवां नमीं नौकरी तुप्पियै दस्सो। हां, मिगी पूरा विश्वास ऐ जे में करी सकनां। अपने वैब ब्राउज़र दे एड्रेस बार च www.employmentnews.com type करो। अपने कन्नै सरबंधत कुसै लिंक दे बारे च होर मता पढ़ने दे लेई ओह्दे पर क्लिक करो। इस्सै चाल्ली तुस वैबसाइट च उपलब्ध दूई म्हत्तवपूर्ण विशेषताएं दा प्रयोग करी सकदे ओ ते जरूरत आह्ली जानकारियां हासल करी सकदे ओ। में दस्सनी आं जे तुस naukri.com site दा प्रयोग कि'यां करी सकदे ओ। पैह्ले एड्रेस बार च www.naukri.com type करो। तुस वांछित नौकरी गी पदनाम, हुनर, थाह्‌र, नौकरी दी श्रेणी ते प्रत्याशित वेतन दे आधार उप्पर तुप्पी सकदे ओ। तुस नौकरी तुप्पने दे लेई होम पेज च हेठ दस्सी गेदी बक्ख-बक्ख पद्धतियें दा प्रयोग करी सकदे ओ, जेह्‌ड़ियां कि हेठ दस्सियां गेदियां न। जेकर तुस नियोजकताएं गी तुप्पा'रदे ओ, तां रिक्रूटर्स बटन उप्पर जाओ। मती परिष्कृत खोज दे लेई फिल्टर दा प्रयोग करो। जेकर तुस अपना बायोडाटा पोस्ट करना चांह्‌दे ओ, तां होम पेज च पोस्ट रिज्यूम टैब उप्पर जाओ ते वांछित सूचना भरो ते अपना रिज्यूम अपलोड करो। जेकर तुस लॉग इन अथवा पंजीकृत कराना चांह्‌दे ओ, तां जॉब सीकर लॉग इन टैब उप्पर जाओ ते लॉग इन करो। वैबसाइट दी दूई विशेषताएं जि'यां बायोडाटा लिखना, प्रोफाइल वृद्धि, रिक्रूटर रीच जां कैरियर एडवाइस दे लेई फास्ट फारवर्ड टैब उप्पर जाओ। शिक्षा सरबंधी बक्ख-बक्ख जानकारियें गी हासल करने दे लेई टैब उप्पर जाओ। एह् हिस्सा भारत दे कन्नै-कन्नै विदेशें दे बक्ख-बक्ख कोर्सें ते कालजें दी जानकारी रखदा ऐ। वैबसाइट www.ruralnaukri.com दे राहें नौकरी तुप्पने दे लेई स्टैप 1, वैबसाइट उप्पर जाओ। नौकरी खु'ल्लने दी सूचना ईमेल दे कन्नै गै प्राप्त करने दे लेई टैब दा प्रयोग करदे होई अपने गी पंजीकृत कराओ। जेकर तुस अपने गी पंजीकृत कराई चुके दे ओ, तां अपने यूजरनेम ते पासवर्ड दा प्रयोग करियै वैबसाइट च खब्बे बक्खी दित्ते गेदे मैंबर लॉगइन सैक्शन च लॉग इन करो। जारी होने आह्ली नमीं-नमीं नौकरियें दे विवरण जानने दे लेई वैकेंसीज टैब उप्पर जाओ, जित्थै नौकरी दा पद, संस्था ते स्थान अंकित होग। कैरियर अथवा कृत्रिम साक्षात्कार, परामर्श ते रिज्यूम दे विज्ञापन सरबंधी बक्ख-बक्ख सेवाएं तोड़ी पुज्जने दे लेई वैबसाइट दे सज्जे बक्खी एम्प्लाइज सर्विसेज सैक्शन उप्पर जाओ। हून वैबसाइट www.naukri.com दा प्रयोग करदे होई कंप्यूटर ऑपरेटर दी नौकरी मुंबई च तुप्पो। वैबसाइट www.naukri.com खोलो। दूआ स्टैप, कीवर्ड फील्ड च कंप्यूटर ऑपरेटर एंटर करो ते लोकेशन फील्ड च मुंबई एंटर करो। त्रीया स्टैप, सर्च बटन पर क्लिक करो। तुसें गी लोड़चदे नतीजे लब्भी जाङन। हून मिगी पूरा विश्वास ऐ जे तुस इंटरनेट दे राहें राई-बाई जां सेवा आयोजन कन्नै सरबंधत जानकारी तुप्पना सिक्खी गे ओ। गीता, क्या में इंटरनेट दे राहें अपना बिजली दा ते टैलीफोन दा बिल भरी सकनां? बिल्कुल, इस्सै चाल्ली दे बिल तुस इंटरनेट दे राहें भरी सकदे ओ। में दस्सनी आं तुस कि'यां भरी सकदे ओ। उपयोगी सेवा जि'यां बिजली, पानी, गैस ते फोन ओह् सेवां न जिं'दा उत्पादन ते वितरण स्थापत करना बड़ा गै खर्चीला होंदा ऐ। अजकल दुनिया भरै च मती सारी एजेंसियां पेपर दे बगैर बिलिंग ते इलैक्ट्रानिक भुगतान दी सुविधा उपलब्ध करांदियां न। एह्दे नै जीवन गी बड़ा गै सौखा बनाई दित्ता गेआ ऐ, की जे कोई चाह् ऑफिस च होऐ जां घरै च, बिल्लें दा भुगतान आनलाइन करी सकदा ऐ। इलैक्ट्रानिक भुगतान करने दे किश फायदे इस चाल्ली न: यात्रा ते लंबी लाइनें दे समें दी बचत होंदी ऐ, बिल खोने दी कोई संभावना नेईं रौंह्दी ऐ, स्हेई ते तैऽ समें पर भुगतान कीता जाई सकदा ऐ, पूरे 24 घैंटे भुगतान कीता जाई सकदा ऐ। भुगतान करने समां पैह्‌ले बिल राशि जरूर जांचो। ज्यादातर बिजली वितरण कंपनी दे कोल बिल्लें दा भुगतान आनलाइन हासल करने दी सुविधा ऐ। उदाहरण दे लेई, जेकर तुस दिल्ली च र'वा'रदे ओ ते BSES राजधानी तुं'दे घरै च बिजली सप्लाई करा'रदी ऐ, तां तुस BSES राजधानी दी वैबसाइट उप्पर जाइयै ऑनलाइन बिल दा भुगतान करी सकदे ओ। इस्सै चाल्ली सरबंधत बिजली वितरण कंपनी दी वैबसाइट उप्पर जाइयै तुस अपने बिजली बिल दा भुगतान करी सकदे ओ। भारत दी किश बड्डी बिजली वितरण कंपनियां इस चाल्ली न। चलो, हून में तुसें गी दस्सनी आं जे तुस BSES Delhi च ऑनलाइन बिजली दे बिल दा भुगतान कि'यां करी सकदे ओ। पैह्‌ले BSES Delhi दी वैबसाइट www.bsesdelhi.com उप्पर जाओ। हून पेमेंट ऑप्शन उप्पर जाओ ते ऑनलाइन भुगतान करने दे लेई debit card, credit card, net banking दा चयन करो। निर्देशें गी ध्यानपूर्वक पढ़ो ते विकल्प पे now पर क्लिक करो। हून दित्ते गेदी थाह्‌र उप्पर अपना CA number भरो। तुस अपना CA number अपने बिजली दे बिल दे कागज दी कापी दे सज्जे हत्थै दे उप्परी कंढे पर दिक्खी सकदे ओ। फ्ही गो बटन उप्पर क्लिक करो। हून भुगतान पृष्ठ नजर औग। भुगतान दे ढंग जि'यां डेबिट कार्ड जां क्रेडिट कार्ड दा चयन करो। जेल्लै तुस चयन करी लैओ, तां भुगतान प्रक्रिया दा अनुसरण करो। दीदी, भला अस मोबाइल फोन गी बी ऑनलाइन रिचार्ज करी सकने आं? हां, जरूर। इ'यां करने दे लेई अपने प्रीपेड मोबाइल गी रिचार्ज करने दे लेई बस हेठ लिखे दे पदें दा अनुसरण करो। पैह्‌ले रिचार्ज it now website उप्पर जाओ। हून मोबाइल विकल्प उप्पर क्लिक करो ते फ्ही उपलब्ध विकल्पें चा सेवा प्रदाता दा चयन करो। एह्‌दे मगरा अपना मोबाइल नंबर लिखो ते कंटिन्यू बटन दबाओ। हून दो विकल्पें चा अपने प्लान दे मताबक दा चयन करो ते फ्ही रिचार्ज रकम गी भरो ते फ्ही कंटिन्यू बटन उप्पर क्लिक करो। हून तुं'दे मोबाइल नंबर उप्पर सरबंधत जानकारी नजर औग। एह्‌दी पुश्टी करो ते त्रै विकल्पें चा कुसै इक विकल्प दा चयन करो। जेकर तुस पंजीकृत उपभोक्ता ओ ते पंजीकरण नेईं करना चांह्‌दे ओ, तां कंटिन्यू एज गेस्ट विकल्प गी दबाओ। जेकर तुस पंजीकृत उपभोक्ता ओ, तां साइन इन बटन दबाओ। जेकर तुस पंजीकृत उपभोक्ता नेईं ओ, पर अपना पंजीकरण कराना चांह्‌दे ओ, तां रजिस्टर बटन दबाओ। जेकर तुस कंटिन्यू एज गेस्ट बटन दबांदे ओ, तां नेड़े स्क्रीन नजर औग। हून अपनी जानकारी दर्ज करो ते सबमिट बटन दबाओ। हून भुगतान विकल्पें चा कुसै इक दा चयन करो। कुसै इक विकल्प उप्पर चयन करने दे मगरा बैंकें दी सूची आह्‌ला इक ड्राप डाउन बाक्स नजर औग। उपर्युक्त बैंक दा चयन करो ते कंटिन्यू बटन दबाओ। हून भुगतान दा सारांश नजरी औग। पुश्टी करने दे मगरा प्रोसीड बटन दबाओ। हून तुस अपने राहें चुने गेदे बैंक दे पेमेंट गेटवे उप्पर परतियै निर्देशित करी दित्ते जागे। अपना यूजर नाम ते पासवर्ड दा प्रयोग करियै जरूरी राशि दा भुगतान करो। रोहन, हून तुस www.rechargeitnow.com website दा प्रयोग करियै तुस आपूं अपना मोबाइल रिचार्ज करो। बिल्कुल दीदी। पैह्‌ले रिचार्ज it now website उप्पर जाओ। हून मोबाइल विकल्प उप्पर क्लिक करो ते फ्ही उपलब्ध विकल्पें चा सेवा प्रदाता दा चयन करो। एह्‌दे मगरा अपना मोबाइल नंबर लिखो ते कंटिन्यू बटन दबाओ। हून दो विकल्पें चा अपने प्लान दे मताबक दा चयन करो ते फ्ही रिचार्ज रकम गी भरो ते फ्ही कंटिन्यू बटन उप्पर क्लिक करो। जेकर तुस कंटिन्यू एज गेस्ट बटन दबांदे ओ, तां नेड़े स्क्रीन नजर औग। हून अपनी जानकारी दर्ज करो ते सबमिट बटन दबाओ। हून भुगतान विकल्पें चा कुसै इक दा चयन करो। उपर्युक्त बैंक दा चयन करो ते कंटिन्यू बटन दबाओ। पुश्टी करने दे मगरा प्रोसीड बटन दबाओ। अपना यूजर नाम ते पासवर्ड दा प्रयोग करियै जरूरी राशि दा भुगतान करो। दीदी, अस पोस्टपेड मोबाइल दा बिल कि'यां भरी सकने आं? अस पेटीएम वैबसाइट दा प्रयोग करियै पोस्टपेड मोबाइल दा बिल भरी सकने आं। बस इ'नें पदें दा अनुसरण करो। पैह्‌ले पेटीएम वैबसाइट पर जाओ। हून बिल पेमेंट टैब उप्पर जाओ ते अपने पोस्टपेड मोबाइल दा बिल भरने दे लेई मोबाइल बटन उप्पर क्लिक करो। इत्थै तुस अपना मोबाइल नंबर भरो, अपना ऑपरेटर चुनो ते बिल दी राशि दर्ज करो। ओह्दे मगरा प्रोसीड उप्पर क्लिक करो। हून तुं'दे भुगतान दा संक्षिप्त ब्यौरा प्रदर्शित होग। प्रोसीड टू पे बटन उप्पर क्लिक करो। हून पेटीएम च साइन इन करो। जेकर तुस नमें उपयोगकर्ता ओ, तां अपना अकाउंट बनाओ ते फ्ही अपना ईमेल आईडी जां मोबाइल नंबर ते पेटीएम पासवर्ड दा प्रयोग करियै साइन इन करो। हून स्क्रीन उप्पर खब्बे बक्खी दित्ते गेदे विकल्पें चा इक दा प्रयोग करदे होई भुगतान करो। हून तुस भुगतान पूर्ण करी लैगे। तुस कामयाबी कन्नै अपना मोबाइल रिचार्ज करी लैगे। गीता, क्या केबल टीवी दे बिल दा भुगतान बी करी सकने आं? हां चाचा, तुस करी सकदे ओ। हून में तुसेंगी दस्सनी आं जे तुस रिचार्ज it now website दी बरतून करियै DTH गी कि'यां रिचार्ज करी सकदे ओ। पैह्ले www.rechargeitnow.com website उप्पर जाओ। इत्थै ऑनलाइन रिचार्ज सैक्शन दे तैह्त त्रै विकल्प लभङन। अपना DTH recharge करने दे लेई DTH button उप्पर क्लिक करो, फ्ही अपने सर्विस प्रदाता दा नांऽ लिखो। मन्नी लैओ जे असें सर्विस प्रदाता दे रूप च टाटा स्काई दा चयन कीते दा ऐ। हून अपना उपभोक्ता आईडी नंबर दर्ज करो ते कंटिन्यू बटन उप्पर क्लिक करो। हून टाटा स्काई प्लान दी सारणी नजर औग। विशेष पैक गी सक्रिय करने दे लेई रिचार्ज राशि दर्ज करो ते फ्ही कंटिन्यू बटन गी दबाओ। हून DTH कन्नै सरबंधत जानकारी नजर औग। एह्दी पुश्टी करो ते उपलब्ध त्रै विकल्पें चा कुसै इक विकल्प गी चुनो। जेकर तुस पंजीकृत उपभोक्ता ओ ते पंजीकृत नेईं करना चांह्दे ओ, तां कंटिन्यू एज गेस्ट विकल्प गी चुनो। जेकर तुस पंजीकृत उपभोक्ता ओ, तां साइन इन बटन दबाओ। जेकर तुस पंजीकृत उपभोक्ता नेईं ओ, पर अपना पंजीकरण करना चांह्दे ओ, तां रजिस्टर बटन गी दबाओ। जेकर तुस कंटिन्यू एज गेस्ट बटन दबांदे ओ, तां नेड़े स्क्रीन नजर औग। हून अपनी जानकारी दर्ज करो ते सबमिट बटन दबाओ। हून भुगतान दे विकल्पें चा इक दा चयन करो। कुसै इक विकल्प उप्पर चयन करने दे मगरा बैंकें दी सूची आह्ला इक ड्राप डाउन बाक्स नजर औग। उपर्युक्त बैंक दा चयन करो ते कंटिन्यू बटन गी दबाओ। हून भुगतान दा सारांश नजर औग। पुश्टी करने दे मगरा प्रोसीड बटन दबाओ। हून तुस अपने राहें चुने गेदे बैंक दे पेमेंट गेटवे उप्पर परतियै नजर औगे। अपना यूजर नांऽ ते पासवर्ड दा प्रयोग करियै लोड़चदी राशि दा भुगतान करो। मिगी विश्वास ऐ जे हून तुसें लोकें लेई अपने बिल्लें दा भुगतान करना ते मोबाइल फोन ते केबल टीवी नेटवर्क रिचार्ज करना सौखा होग। बेशक दीदी, एह् ते बड़ा उपयोगी ऐ। आहो गीता, एह् जानकारी पक्क गै साढ़ा बड़ा समां बचाग। एह् ते बड़ा खरा ऐ। चलो हून दोहराने दे लेई इस गतिविधि च हिस्सा लैने आं। गीता, क्या तुस मिगी दस्सी सकदियां ओ जे रेलगड्डी ते बस्सें दी टिकटें दा आनलाइन रिजर्वेशन कि'यां होंदा? बिल्कुल चाचा, हून तुसें गी ट्रेन टिकट बुक कराने दे लेई घैंटे लाइन च इंतजार करने दी लोड़ नेईं ऐ। वैबसाइट दे माध्यम कन्नै आनलाइन ट्रेन टिकटें दा आरक्षण कराया जाई सकदा ऐ। पैह्ले वैब ब्राउज़र खोह्लो ते फ्ही एड्रेस बार च टाइप www.irctc.co.in type करो। दित्ती गेदी थाह्र उप्पर अपना यूजर नांऽ ते पासवर्ड लिखो ते लॉग इन करो। नोट: जेकर तुस वर्तमान च उपयोगकर्ता नेईं ओ, तां साइन अप लिंक च जाओ ते अपना यूजरनेम ते पासवर्ड दर्ज करो। इक बारी तुस लॉग इन करी लैगे तां इक पेज नजर औग। अपना टिकट बुक कराने दे लेई प्लान माई ट्रैवल सैक्शन च फ्राम ड्राप डाउन विकल्प उप्पर क्लिक करो, जित्थै तुसें गी यात्रा शुरू करने आह्ले स्टेशन दा नांऽ ते लिस्ट च अपना जाने आह्ले स्टेशन दा नांऽ लिखना होग। मसाल दे लेई, जेकर तुस बंगलोर थमां चेन्नई दी यात्रा करना चांह्दे ओ, तां तुस फ्राम लिस्ट च बंगलोर ते टू लिस्ट च चेन्नई टाइप करगे। उस वर्ग च तुस स्टेशनें दे कोड बी टाइप करी सकदे ओ। हून डेट वर्ग कैलेंडर च यात्रा दी तिथि दा चयन करो। हून टिकट टाइप उप्पर जाओ ते दो चा इक विकल्प गी चुनो। पैह्ला विकल्प आई टिकट दा, दूआ विकल्प ई टिकट दा ऐ। ई-टिकट गी तुस आपूं इलैक्ट्रानिक टिकट आह्ला लेखा प्रिंट करियै हासल करी सकदे ओ। आई-टिकट, भौतिक टिकट, जेह्ड़ा तुसें गी ऑनलाइन बुकिंग दे किश दिनें मगरा हासल होंदा ऐ। हून कोटा क्षेत्र च विकल्पें च इक विकल्प चुनो। इत्थै पर त्रै विकल्प न: सामान्य, तत्काल ते महिला। सामान्य च कोई बी यात्रा करी सकदा ऐ। तत्काल टिकट ट्रेन दे प्रस्थान दे इक दिन पैह्ले बुक कीता जाई सकदा ऐ ते लेडीज कोटा महिलाएं दे लेई आरक्षित होंदा ऐ। बुक विकल्प उप्पर क्लिक करने पर एह् परतियै तुसें गी उस पेज उप्पर दस्सी देग जित्थुआं तुसें गी यात्रा करने आह्ले यात्रियें दा विवरण भरना होग। इक ई-टिकट उप्पर ज्यादा सवां ज्यादा छे यात्री यात्रा करी सकदे न। बाक्स च विवरण भरो ते फ्ही नैक्सट बटन उप्पर क्लिक करो। हून तुस आरक्षण दा विवरण दिक्खी सकदे ओ। दस्से गेदे विवरण गी जांचो जे भला ओह् तुं'दी जरूरत दे मताबक ऐ जां नेईं। एह् कोटे दी उपलब्धता गी बी दसदा ऐ ते तुं'दे राहें अदा कीती गेदी रकम ते सेवा शुल्क गी दसदा ऐ। हून भुगतान करने दे लेई मेक पेमेंट विकल्प उप्पर क्लिक करो। हून वैबसाइट च दस्से गेदे विकल्पें चा कुसै इक विकल्प कन्नै भुगतान करो। भुगतान दे बक्ख-बक्ख ढंग ते बैंक दा चयन करी लैने पर एह् स्वचालित रूप कन्नै उस बैंक दे भुगतान पृष्ठ उप्पर चली जाग। हून भुगतान सफल होई जाने पर एह् स्वचालित रूप च IRCTC दी वैबसाइट उप्पर परतियै निर्देशित होई जाग ते तुं'दा टिकट बुक होई जाग। टिकट दा जां ते हिंदी जां अंग्रेजी च प्रिंट लैओ ते उसी यात्रा दे दौरान कुसै वैध पहचान पत्र दे कन्नै रक्खो। चाचा, हून तुस IRCTC website दा प्रयोग करियै दिल्ली सवां पटना दा स्लीपर क्लास च टिकट आरक्षित करवाने दा प्रयास करो। आहो, मिगी पूरा विश्वास ऐ जे में करी सकनां। www.irctc.co.in type करो, अपना यूजर नांऽ ते पासवर्ड लिखो ते लॉग इन करो। जित्थै तुसें गी यात्रा शुरू करने आह्ले स्टेशन दा नांऽ ते लिस्ट च अपना जाने आह्ले स्टेशन दा नांऽ लिखना होग। हून डेट, वर्ग, कैलेंडर च यात्रा दी तिथि दा चयन करो। बुक विकल्प उप्पर क्लिक करने यात्रियें दा विवरण भरना होग। बाक्स च विवरण भरो ते फ्ही नैक्सट बटन उप्पर क्लिक करो। हून भुगतान करने दे लेई मेक पेमेंट विकल्प उप्पर क्लिक करो। दीदी, भला में मोबाइल फोन उप्पर बी इंटरनेट रेलवे टिकट बुक करी सकनां? हां रोहन, तुस मोबाइल फोन जां टैबलेट उप्पर बी रेलवे टिकट बुक कराई सकदे ओ। IRCTC app बिजन कुसै शुल्क दे डाउनलोड कीती जाई सकदी ऐ ते एह् एंड्रायड दे कन्नै-कन्नै विंडोज फोनै दे लेई बी उपलब्ध ऐ। एंड्रायड फोन दा प्रयोग करियै टिकट बुक कराने दे लेई बक्ख पदें दा अनुसरण करो। पैह्ले प्ले स्टोर सवां IRCTC app download करो। ऐप खोह्लो ते यूजरनेम ते पासवर्ड दा प्रयोग करियै लॉग इन करो। कामयाबी कन्नै लॉग इन करने दे मगरा एह् भाग नजर औंदा ऐ। टिकट बुक करने दे लेई बुक टिकट ओब्लिक इंक्वायरी विकल्प उप्पर क्लिक करो। प्लान माई ट्रैवल विकल्प नजर औग, जित्थै तुसें गी अपेक्षित जानकारी दर्ज करनी होग। मसाल दे तौर पर, जाने आह्ली थाह्र, यात्रा दी तिथि, श्रेणी, कोटा ते टिकट दा प्रकार। हून हेठ ट्रेनें दी सूची विकल्प उप्पर हिट करो। हून तुसें गी लोड़ दे मताबक ट्रेनें दी सूची नजर औग। हून पैसेंजर फार्म नजर औग। यात्रा ब्यौरा दर्ज करने दे लेई ऐड पैसेंजर उप्पर क्लिक करो। यात्री दी सूचना दर्ज करने दे मगरा ऐड बटन उप्पर क्लिक करो ते हून पैसेंजर सक्सेसफुली एडेड दसदे होई संदेश नजरी औग। यात्रा दा विवरण ते टिकट दी शुल्क जानने दे लेई कंटिन्यू बटन उप्पर क्लिक करो। हून यात्रा दा विवरण ते टिकट दा कराया नजर औग। विवरण चैक करो, फ्ही उपलब्ध विकल्पें चा कुसै इक विकल्प कन्नै भुगतान करने दे लेई मेक पेमेंट बटन उप्पर क्लिक करो। भुगतान दे विशेष ढंग ते बैंक दा चयन करी लैने पर एह् स्वचालित रूप कन्नै उस बैंक दे भुगतान पृष्ठ उप्पर चली जाग। हून भुगतान सफल होई जाने पर एह् स्वचालित रूप कन्नै IRCTC दी वैबसाइट उप्पर परतियै निर्देशित होई जाग ते तुं'दा टिकट बुक होई जाग। क्या तुस बस दा आनलाइन टिकट बी बुक कराई सकदियां ओ, गीता? हां, बिल्कुल। मती सारी नेही एजेंसियां न जिं'दे राहें तुस बस दी टिकट बी आनलाइन बुक करी सकदे ओ। दस्सो ना, अस कि'यां करी सकने आं? ठीक ऐ, पैह्‌ले अस किश प्रसिद्ध आनलाइन पोर्टल दे बारे च जानने आं जेह्ड़े एह् सुविधा उपलब्ध करांदे न। किश आनलाइन पोर्टल जिं'दे माध्यम कन्नै तुस अपना बस टिकट बुक कराई सकदे ओ: redBus.in, travelyaari.com, bookbusnow.com, AbhiBus, seatselect.in, simplybus, igoji.com आदि, जिं'दे माध्यम कन्नै तुस अपनी बस टिकट बुक करी सकदे ओ। सारें शा प्रसिद्ध पोर्टल ऐ redBus.in, जेह्दे कोल 65% समां मती दी मार्केट शेयर न। हून अस उ'नें गैईं गी दिक्खने आं जिं'दे राहें अस रेड बस दा टिकट बुक कराई सकने आं। पैह्‌ले www.redbus.in उप्पर लॉग इन करो। फ्ही फ्राम, टू ते डेट ऑफ जर्नी दा चयन करो ते फ्ही सर्च बसेस विकल्प उप्पर क्लिक करो। हून खोज दे परिणाम दा पृष्ठ बुकिंग दे लेई उपलब्ध सीटें कन्नै नजर औग। यात्रा, बस दी प्रकार, सुविधा, चढ़ने ते उतरने दा समें ते थाह्‌र दे मताबक अपने परिणामें गी छांटें। सीट दिक्खो, उस सीट उप्पर क्लिक करो जेह्ड़ी तुस बुक करना चांह्दे ओ ते चढ़ने ते उतरने दे थाह्‌र दा चयन करो ते फ्ही कंटिन्यू बटन गी दबाओ। हून व्यक्तिगत ब्यौरा भरो। जेकर तुं'दे कोल ऑफर कोड ऐ जां कैश कूपन ऐ तां ओह्दा इस्तेमाल करो। हून वैबसाइट उप्पर दस्सी गेदी आनलाइन भुगतान दे तरीकें चा कुसै इक दा चयन करियै भुगतान करो। डेबिट कार्ड जां क्रेडिट कार्ड दे राहें भुगतान कीते जाने दे लेई एह् विंडो ऐ। नेट बैंकिंग दे राहें भुगतान कीते जाने दे लेई एह् विंडो ऐ। रेड बस वैबसाइट दे जरिए दिल्ली समां हरिद्वार दा टिकट बुक कराने दी कोशश करो। हां, में करी सकनां। पैह्‌ले www.redbus.in उप्पर लॉग इन करो। फ्ही फ्राम, टू ते डेट ऑफ जर्नी दा चयन करो। खोज दे परिणाम दा पृष्ठ बुकिंग दे लेई उपलब्ध सीटें कन्नै नजर औग ते थाह्‌र दे मताबक अपने परिणामें गी छांटें। सीट दिक्खो, उस सीट उप्पर क्लिक करो जेह्ड़ी तुस बुक करना चांह्दे ओ ते चढ़ने ते उतरने दे थाह्‌र दा चयन करो ते फ्ही कंटिन्यू बटन गी दबाओ। हून व्यक्तिगत ब्यौरा भरो। भला में रेड बस ऐप दे जरिए बस दा टिकट मोबाइल फोन उप्पर इंटरनेट दा प्रयोग करियै बुक करी सकनां? बिल्कुल, तुसें गी एह्दे पर रेड बस ऐप गी इंस्टाल करना होग। एह्दे लेई निम्न पदें दा अनुसरण करो। पैह्‌ले प्ले स्टोर उप्पर जाओ ते रेड बस ऐप सर्च करो ते इसी अपने स्मार्टफोन उप्पर इंस्टाल करो। इक बारी जेल्लै इंस्टाल दी प्रक्रिया मुकम्मल होई जाग, ऐप गी चालू करने दे लेई खोह्‌लो ते बुकिंग शुरू करो। हून प्रारंभ ते गंतव्य गी फ्राम ते टू they field च दर्ज करो। जेल्लै तुस प्रारंभ ते गंतव्य गी दर्ज करी लैगे ते कैलेंडर कन्नै तिथि दा चयन करगे ते फ्ही सर्च बसेस बटन उप्पर क्लिक करो। हून सीट गी चुनो ते अपनी बोर्डिंग दी जानकारी दर्ज करो, फ्ही कंटिन्यू बुकिंग बटन पर क्लिक करो। हून अपना संपर्क ब्यौरा, जि'यां नांऽ, ईमेल आईडी, संपर्क नंबर, आयु, लिंग ते फ्ही कंटिन्यू बुकिंग बटन उप्पर क्लिक करो। हून उपलब्ध विकल्पें चा इक दा प्रयोग करियै भुगतान करो ते तुस इस चाल्ली आनलाइन टिकट बुक कराई सकदे ओ। धन्नबाद दीदी, एह् जानकारी साढ़े लेई बड़ी मददगार होग। हां, बिल्कुल। चलो, हून अस इस गतिविधि गी जांचचै।